छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। Wow. What are you looking here? Haven't you seen your sister's leg? हाँ? काय किहिस रे? पता नहीं का घिटिर घिटिर करिस हे अंग्रेजी म। Why are you laughing? तुम छत्तीसगढ़ी लोगों को दूसरों के ऊपर हंसने के अलावा कुछ आता है? हेलो मैडम, इधर आओ। Now what's your problem? मुझे प्रॉब्लम? इतनी बड़ी हो गई हो, क्या तुम्हें लाइब्रेरी के किसी ने रूल्स नहीं सिखाए? So, now you will teach me the rules. Have you ever taught your students how to behave in library? You Chhattisgarhi people are really disgusting. Excuse me, ma'am. Why you always keep saying Chhattisgarhi, Chhattisgarhi? We didn't call you in our Chhattisgarh. We never said that come and stay. You have come here, so you have to adjust with us. We are not going to change for you. बहुत इंग्लिश बोलती हो ना, तो फिर इंग्लिश का फ्रेज भी जानती होगी। If you are in Rome, behave like a Roman. Bombay की होने से तुम सुपीरियर नहीं हो जाती, ना छत्तीसगढ़ के होने से हम इंफीरियर। क्षेत्रीयता की संकीर्णता दिमाग से निकाल दो, वरना हम अपनों के बीच में भी तुम अकेली रह जाओगी। वाह! तुम मेरी छोटी बहन की तरह हो। मेरी जगह तुम्हारा बड़ा भाई भी होता तो वो भी यही कहता। So behave properly, behave respectfully, okay?